कहां भी नहीं होने ले आवत कहाँ गई का मोदी जी के पैसा आइल बना तो ही गरी ले खाती मोदी जी के पैसा तार के मोदी जी पैसा तो नौकरी करतो का नहीं का आइल बना का तो सब कोई के 1000 रुपया तो वही हम गरी चेक करे तो सही में आइल बाटे तोरा के आइल हमरा के ना रही हम के ना पता चल रही ते तो लइकन के नहीं खेना होत आदमी के पुरुष के नहीं क्या खाली महिला के बाटे हां मोदी जी तो नहीं पर ध्यान दिल बना खाली हमनी के तो लगनी मजाक करे मजाक कौन जी करते हैं तब का करते कबे से छाता पर घामवा में तो का करी रहबे ना कबे से आइल बनी खोजे तनी खोजत कबर भूल भागल बनी हम तोर लेखा बिना कहले चल जतलु एने ओने होई का बिल बटे लाल किरोनी रंग दिल वैसे सगरी मार नोकिया पे लेके मार सगरी तो का ऐसे दिन में होता टे किरोनी वाला रंग देता तो ले कुछ खाना पीना मोई तोरे मार बैठल कहां गइल बिया माने ठीके लेके बैठल रही कि उहे आई त दी माने मांग के भौजइए से ना खाला भौजी ला हम मांग देत नहीं कोई उ और की जतिन दीदी से कह के कि हमार पैसा हो के आगो माने दीदी के ढेर चिंता बना हमार खैला पीला के तंच चिंता नहीं है अरे रोके तो हमेशा चिंते रहला आवते ना बस फोन पे करता अरे दावत तो बतिया लेनी का बतिया ले का बतिया वाला काय खाती है जा जल्दी लेके आओ खाना पीना लेके आओ देखी कोनो काम के फोन होई कट हां तो जा जतनी दीदी से पहले कह के होते ओकरे बाद हम खाना लेके जा खाली दीदा दीदी में लागल वैसे बताओ चल जते सुन चुपे जवन सरकार के सुविधा होता ना सरकारों सहकार देलवा मेहरारू के एकदम धीरे से निकल जाते सन अब का तो मोदी दिले हवन अब के जानता मोदी दिला हवन कि कहीं ले डलाइल हटे बड़ा दिक्कत है बा केन कहां गोइल बिया छोटा की एकदम बतावा सुबह से मोय कुछ के वगैरह चिंते नहीं आ जाती सन कोनो लिया के चल जाती सन चल जाती है हो गइल बिया हां तो वो अथु वाला में कोसा वाला में ना मैडम कह के ओकरा के सका देल वैसा ना चल जाती है केहू के तो केहू बोलाता था नीक का नहीं लागत दिनो हो गया कोइसन उड़ट होइल बाटे काहे एकदम उदास बैठल रहन दीदी आ गइलू कहां गइलू ह अरे गरी जन मोदी जी पैसा भेजले बड़ा ना सब कोई के अकाउंट में तो वही गरी देखे खातिर चेक करे खातिर हमारा आगे बेटा रोज चेक करवा लेती तो बढ़िया रही तो मतलब मोदी जी डाले बड़ा पैसा अब बताओ कि भारत में हाथ ना आदमी बना के करके करे अकाउंट नंबर मोदी जी कहाँ से अकाउंट नंबर हमने के जान जिहन की बताओ भारत में हाथ ना मतलब बानी जा आदमी कहाँ मतलब अकाउंट नंबर खोज के डाल अरे तब वो कुछ ₹1000 रुपया ब्रांच के नंबर ले लो होया ने ऐसे सब कोई के अकाउंट में डाला गेल बाटे ब्रांच जकर अकाउंट खुलल बा तो हमने के दोनों प्राणी के आइलु तो 2000 होई ना हो का सुगर पैसा आई आदमी के नहीं खावत मेहरारू क्या बता इतना उतरा जी ने तब तो हमार लड़कियों गई ना हां अब का चनी ननी को भी तो आई ठीक है तो वो करो के चाहत रहे बनवा देवे हम पछतात रह जाए अपन बनवा लेती छोटी भी तो उससे का ओकरो अकाउंट नंबर पासबुक खोलवा देल रहती त मान कि ओकरो निकल रहते 1000 रुपया भई रही त अब जौन बात होखेला वो बात होखेला अब एक काम माने में पछताए के बात अच्छा भैया जी तोहर ने कल से देखलू अब भैया जी के जो चलत नहीं एगो बाड़ा की असई हो सकेला कोई होयन खेत पाऊ ना उनकर काम के ढेर चिंता रहला हां त घर चलावे के बाटे हमहु घंटा सरिया रही कबे से त कहनी कि अब थाक बनी त हई हतनिए लाके रखले बनी एतनी में खाइ बनी अरे बंजे नीचे और रखले बनी दीदी हमरा से ए खाए नहीं के बना त मैं लू अरे वो पैसा आइल बा तो गैस भरवा ले हल जी और का वो पैसा कहां जाए के पड़ी निकाले हो अरे औ नहीं के खानी त चौकवा ओकर नीचवा पंजाब नेशनल बैंकवा त बाटे ओही में उ पंकज जी बानी वहां के गौवा के बगलवा में कोई निकाले नहीं तो गइलू त निकलल ह गइनी ह त पैसा निकाले का बाटे बस चेक करनी है अगले कौन काम लागी तब ना निकाले रहती त हमनी के मतलब पैसा भरा जाई त हम निकलती त जवन तहरा के सारे को खरीदाई हमरो के एगो साड़ी खरीदाती त आ बियाह परल बाटे हमर दीदी के त चलती जाना तब माने कि अब पैसा निकाले ठीक है कहनी है गैस भराई तो रुकी अभी रो आ गेल एक संगे जाइम जी दोनों को निकाल के एने तोरी साड़ियो खरीदा जाई देवर जी कहां बानी
उहाँ के तो खिसियल बनी बिना कहले चल गेल हनी आ खाना वाना भी उनकर एगो अलगे अथुरा के कहां से कबे कि उनकर फोन आवता टे परेशान बना काटत रहतन हम सुतर रहनी तो घरी मोबाइल बाजल त हम कहीं कि केकर फोन हाजी तो कहत नहीं वो काम के फोन आइलो ऐसे कोई के फोन ना आवत है। चला ठीक बाटे तब जा मनाव हम फोन करके उनका के बोलाई कहां गोल खाना मत दे देवेला उहाँ का तो हम समझ गए तब हम का जानतन कि का खलन घर द्वार में तनी आदमी रहलन त पूछ लेवे के चाहिए तब ना। अरे तू हमसे बोलबे ना करना गुमसुम बैठा रहन तो हम का करी हम सब कुछ ना वहाँ के ऐसा नहीं आदत हो कहीं जानी तो चुपचाप रहनी ना सुनले। चला ठीक बाटे तो हम फोन कर लेही उनका से तब तू जा देवर जी के मना ले ठीक बा ना जब फोन कर लेही। दोपहरिया में से इतना नींद आवता का करी एकदम जा तनी खाना दे दे हम तो दोपहरिया हो गेल तनी सूत लेती है तब बढ़िया रहे मिजाज अस्थिर हो जाए। ए जागी ना क्या जाएगा ए सुनिए खुशखबरी बाजी तोरा उठी सुती ना तनी हाथ तनी बनवा अच्छे से बिना कहाँ के ना जाके ना जे वो काम बाटे बोल ना तो सुनो तो ना आपके मिजाज फ्रेश हो जाई। बोल सुन तनी आओ छोटकी ना कौन छोटकी हम कहता है छोटकी कौन छोटकी बोल कौन छोटकी हमार गोतिनिया देवरनिया आ गोरल सियो ना के इनका हम तो बैंक में कहतिया गोरनी हां आ काती तो मोदी जी ना ओकरा दीदिया में ओकरा बहिनिया में छोटकी ओकरा माई में ओकरा दादी में सबसे पहले डलले बाड़न। उठी ना उठी का डलले मोरे का कहीं की काम बताते बानी ए बताओ तनी एगो तब ओकरा घर के सब कुछ में डल गइल बनाना मोदी जी सबसे पहले ओकर दादी में डल बने गौरी पर दादी रहली बुड़कुट सुनकुट रहली उनकोरो में डलले बाड़न का डलले बन मोदी जी तोरे में कौन डलले हमरा में कारण अब हमरा चेक न करे के पड़ी तो का डलले बन मोदी जी ना 3 गो गोले ना वाला सुगर गोले ए 3 गो गोले और एगो सुगर मतलब ना होला लाम के एगो डले बाड़ो ना। अरे तोरा का नाम बारे पहले बोल ना रे हमारा का मुंह ही लागत होते गोले लामे का सही तो छोटकी कहत रस का तो करे कहल जाला इंग्लिश में हिंदी में। अरे 1000 रुपया जी हमार माई ये कहल तारा के डले बन तारा दादी में तारा माई में सब कोई में डले बन ये कुल कहत है हमारा में अपने मन डोले हम राती के इंतजार करत रही कि हमरो में डाली हन तो कहते कि हम ना फाड़ फैला के बैठल रहनी हमरा में डाल देले हवन तोरे में डली हन हमरो जा तोरा में आराम से डली हन अब कुत्ता जीविस तो कैसे डली हन तोरा में हमन के डरहन तो कितना निक लागी ना हमर मन करता खूबे जब भाई पैसा तो है खरीद यही से मारो पंकज भैया भी खनीता चौका पे मार बैकवा के सामानवा कुल भीड़ लगइले बैसन में हां सुनी ना लाइने से जाते सो लागता कि थोड़े जैसे ट्रेनिया ना चल ओसे आ 10 रुपया एगो अथिए पर लेतड़न वो बेचारा था गुल बा बैंक के सामने बहु कबो आंगा होता था कबो पीछा होता घामा में पिता गुल बा आकांक्षी तो हाथवा के लागत टे अरे फिगर प्रिंट कहला हमर मेहरानू तू कहां तार दिमाग रहता जान तनी बब कटावा काट देल बन तम बुद्धियो लागत उड़ के नौवा से जाइब हम मांगे जाइब अपन बार आ तबे न हमर बुद्धियो आई का पार धरते जी कितना खुश खबर लिए के सुनाई नी आ जान तनी पूछनी है ना मने मुंह लागल है आपके तो कहनी कि मतलब मर्द में आवत ना हमर में ना मोदी हमर में डलियन मेहरानू में ज्यादा डालत हूं हां मेहरानू में ज्यादा डालता ना मेहरानू में तब दुख तकलीफ ना माना हम अपन मेरे दे देम हां ठीक है तो चली तनी पागल ये एकदम डालत हूं फिर जाता सुनी ना आज चली हम गैस भर वाले बजाई आ सुनी ना हमार दीदियों में डरले बाड़ो न डरलाई न जब सबका में डरले बाड़ो तो आज जात चेक करवा के फुसला के आले के एक पैसा आ 3 ताला नथिया बनवाई आ आप खातिर सूट बूट खरीदा तनी जाय जी ना तो हां त राहुल जी अब मिस्टर नेहा जी निकल गए हैं रोड पर का आदमी कहीं कितना निकले का जी अब बताई हम तो ये सोचत रहनी है ना अरे हम एगो सोचत नहीं ऐसा डाल देला सरकार पैसा की हमरा के पगला दी मेरा तो सुनी ना हम तो ये सोचत नहीं नंबर बतिया ना सुनी हमरा के 1 घंटा से बोलेली बस के डल्ले बोन कितना तोरे में डाल देले मोरे हमरा में बस एक गाड़ी डलाई मारन आ सुनी ना सब करा में
कोई हाली आई बटे हमरा में एक हाली आ सुनी ई जो खनिता चौक पंकज भैया बैठल बन से पूछियो कि हमर में को वाली डले बन मोदी जी कैसे हमके अकेले भेजे तनी लिया के चली आ तनी मतलब जल्दी जल्दी ना जाई कि ना डले तो दाम डलवा दे संगवा मिलके सुनी आई पिटिया कहलम ने बे हम ये सोच में रहनी है ना कि कैसे मोदी जी जान जी हमनी के नंबर फोन ऑन ना करतन कि डाल देल बानी मने एकरे छोटकी जान गलिया अपन मना ही तोर का कहना हम बताओ डाल देल बन तो हमार ही कहना मन कि आप लिया के चली आ मतलब हमारे करे देखिए हमार चोरी कर रहा हूं छूट गल मैं हमार चेहरा फीका पड़ है देखी कुल कितना घाव हो गइल बाटे मोदी जी पैसा डालले जब को सकेता होखबे ना तो ओ खाती ई ना कि ओ ठलाली रगरे खाती ना आ झुमका सिंपलिया बड़ा रगरे नी उठलाली रगरे नी तरवा चाटे नी ठीक बनू तबे रगरे के पड़ ओ राजा लिपस्टिक के 5 दिन में एक ओइ सम कोई ना कि 150 वाला लिपस्टिक लकमी के लगाई आ 10 दिन से बेसी चली अपन तखने नी खजड़ी 10 रुपया वाला 20 रुपया वाला तो एक दिन में ना उड़े तो क दिन में उड़े सुतत के बनी नींद जाए लबर लछन तू हमरे माथे मढ़ाए के रहू हम उधाइल उतराई रही कि मेहरानू तो ये सुपर फास्ट मिली तो सुपर एक्सप्रेस मिल गई सुपर एक्सप्रेस मिल गई लड़कियों भले तो लड़कियों में डलले बाड़ो बात तो मुंबर मारब सोचे में सबसे मेटल नहीं बन तो ओकरो पैसा मिला के हमारो पैसा मिला के 2000 भई आ 2000 फल बटे तो फिर ओहू महीना में डाल दिहन हमार त मन करता कि हमारा सोचनी कि अबे हमरा में डाल देन अबे डाल देन रात भर में कोई हल डाल देन हम तो सोचत नहीं मन होते ही भगवान जी अपने मोदी जी डाल दो जो हमार माथा जन पागल उ डाल दिन आप ना डालम का आप तो कोली चली भारत ना बजनी डाल तो मोदी से डलवा हमार से जन डलवा डाल देला से 1000 कोई से सरकार पैसा डाल मेहरानू दिन भर रात भर कहती कि डाल देलस देखो ही का